जानत पर का बहुत एथी हो गइल बा। का भइल? जब पैसा ना ले रही हम 2 लाख रो केकरा केकरा से उधारी लेके चलते हमरा तो बुझाइबे नहीं करत। वो मैं तुमकरा से ले रही जेकरा से सुनो सब गांव से रुआ उधारिये ले बानी। का कहल जातनी बोली? वो लड्डू पांडे नहीं खान बुढ़ा उनकरे से ले रही उधारी। ये सुनत नहीं कि हगन बाबा से ले रही? हाँ वो उनकरा से ले रही। उनकरा से 2 लाख है, इनकरा से 1 लाख। अरे दादा कैसे सबके दियाई? सुन तो आवत रसन हगन बावत लेवे ला पैसा ठीक ना। हाँ तो करे देवे लगा बताई का बोल दी है का बोलिए ना कि एथी चल गइल 10 दिन खातिर चल गइल दूसरा जगह और 10 दिन के बाद ही है ना तो पैसा दियन तोहारा। हाँ देखी हमरा से झूठ उठ ना बोलल जाई। रउवे जाके जो करे के बा करत रही। हमरा की सब में लबा ना बजाई हम नहीं जानत। घरे आई ना तो तू देख ले तू बात कर ले तू का बोलत रहू हैं। ठीक बा जाओ। ठीक बा आई ना तो बताइया आई बाद में ठीक ना। कि मरद से तो हम परेशान हो गइल बानी रे दादा। कैसन से बियाह हो गइल बा। सब गांव में उधारिये लेके घूमत चलता। का करी हम ओकरा? हमर तो किस्मते फूट गइल बा। हाय रे दादा का करी हम? एक तो घर के काम ना संभाल जाला एगो ओकरा के हम का कही पीर देले बा हमरा के। फेंकना बारे कब कब बोल रही? फेंकना कहाँ गया फेंकना किधर गया? वो तो 10 दिन खातिर बाहर गइल बानी। अरे हमरा पैसा लेकर गया है 1 लाख रुपया। अच्छा यहाँ 10 दिन के बाद में तो दे दी हम। अरे मेरा पैसा काम है अभी। वो तो नहीं थी तो हम कैसे रुपा के हम कह दे दी। वो बोला आज का टाइम दिया था कि हम आज दे देंगे पैसे। तो हम अब दे देंगे तो हम कैसे बोली रुपा के? अब नहीं खन घरे नू फेंकना घर यही है क्या? हाँ तब तो आई बनी तो ये नू होई। अरे फिर हमें पैसा की जरूरी है। आज मेरा जाना है काम करने का गाड़ी लेने जा रहे हैं। देखिए रुपा से हम कह देनी नू के घम नहीं खन घरे आना हमरा भी पैसा बा। काहे हमरा दिमाग खराब कइले बानी? सीधे चल जी यहाँ से। पैसा मांगा के खाता पीता है अब बोलता है रुपा पैसा लेकर के भाग गया ये इधर हुआ वो उधर हुआ। देखिए कहा था नीनू हम अहन नु तो उनकर से समझ ले हमरा से मत बोली। अहन नु तो उनकर से पूछ ले उनकर से समझत रह हमरा से मत बोली। हम का उसको पूछे? हमरा नहीं पता रुआ जानी ऊ जानस हम नहीं जानते। हमरा रुआ पूछ के दे ले रही का उनकर के पैसा हमरा से बोलता नहीं। हमरा पैसा चाहिए कहाँ गया फेंकना? हमको नंबर दो फोन करेंगे। हमरा भी नहीं पता कि उनकर भी कौन मोबाइल बा हम नहीं जानते। तो मेरा पैसा उड़ जाएगा क्या? देखी हम कहनी नू कि रउआ के पैसा हम नहीं जानते। रउआ जाके उनकर से बोली हम वही तो उनकर से समझ ले हमारे से ना बोली। देख उसको माल जाल जितना भी दो पे हम खोल के ले चला जाऊंगा। रउआ के जो करेगा करी पर हमारे से ना बोली। रउआ के जो समझ में आए रउआ करी वही तो उनकर से समझत रह उनकर से फरियावत रह हमारे से भी बहस ना करी। रउआ सीधे सीधे चल जी यहाँ से ठीक बा? ये कैसा बात बोल रहा है? अच्छी गजब में पैसा लिया तो पूछा नहीं तो पैसा कहाँ से लाया है? हमरा से पूछ के दे ले रही रउआ। तो इसका मतलब पैसा नहीं देगा अभी? रउआ से कहत नहीं कि हमरा नहीं पता तो काहे रउआ के दिमाग खराब कइले बनी हमार। हमरा पैसा चाहिए। हमरा नहीं पता। पैसा ला पैसा ला। उसका घर द्वारा ही ना है उसका माल भी है गाय यारो है उसको खोल के ले जाएंगे। रउआ के जो करेगा करी रउआ बहरी जाई घर से बहरी जाई। रउआ हम यहाँ के बेटी पतो बानी अच्छा नहीं खिलाते। अच्छा अच्छा पैसा लेकर के आता है खाता है पीता है बोलता अच्छा नहीं लगता है उसको अब बताएंगे उसको पिटाई करेंगे उसको फेंकना ना मैंने फेंकना उसको फेंक देंगे धाड़ में रउआ जा तनी कि हमरा से कुछ फेंक देंगे फेंक देंगे कहते नु फेंक देंगे फेंकना को। अरे रुक रे बुढ़वा के रुक बता दे बारे कुछ बा नहीं हो जे तो खुशी बा। बुढ़वा तू उधारी चाहिए उधारी चाहिए बुढ़वा। तो मर्द से परेशान बनी हां ऊपर से गांव वाला से परेशान बनी। एक तो उधारी ले लेके परेशान कइले रहता हमरा ना जियता ना जिए देता हमरा के। अरे बाप रे बाप का फिर आज आवे द नती के बेटा पे आज छोड़म ना। वो ले लेता उधारी कुछ बोलत नहीं थी तो तनी सोचता कि मेहरारू तो गाय नियन मिलल बिया कुछ बोलबे ना करी। आवे बाज बताओ तनी।
अपना कुछ समझेला का जेबे ना करेला नु मेरा पेड़ के ढीले बनू एक तो माई घर से कह के पैसा ले मांगो पैसा मांगो माई ही घरे में रही थी फरता धन फरता नु ठीक है पैसा ना काम करे के बा ना एथी करे के बा ना काम के ना काज के दुश्मन अनाज के भइल बाड़न नाती के बेटा एकरा चक्कर में हम खराब हो जाई आज बस नती से बताओ तनी आज तो खाना ना बनाई अहिन खुद देखा नहीं खाना के बना के उनकरा देता हमें बा का हो रे फंका हो गन गइला फंका हैं काहे हो बोला तर ना कुछ हो तो के कर सुधारी ले ले बानी बताई नहीं ना आ उधारी ले ले काहे खाती बानी अरे वो 2 कठवा लेवे ले रहे ना वही ले कौची 2 कट्ठा का करे काची 2 कट्ठा लेवे के रहे ओए जमीनिया ले ले लोही लाग पैसा ले ले रही ना कौन सा जमीन जमीन के का कइनी रहुआ ओ बाबा हार गए ना हम काची हार जुआ में में ई बोली ना कि जुआ खाती ले रही जुआ खाती ले रही हां जुआ खाती ले रही नु हां कोची खाती ले रही जुआ खेलत जुआ खेले खाती और जुआ खेले के बा हां हां दिमाग काम नहीं करत हम परेशान रहतनी हां घर के हम घर संभाली के का करी अब ना कि हो सब मतलब गांव के लोग घर में आता से अच्छा लगता है बोल के जाता असन हमरा तो हैं समझ नहीं क्या रुक आज तो तारा का छोड़ ना आज तो तू गईला हमरा से रुक और उधारी अब कोई सुना दे कोई जल्दी से जाके उधारी दे हमर माई घर से तू कहले को पैसा मांग के आओ ओ जे तरह के जिंदे लहरा दे माई घर से जब देखो तू हमारे घर से पैसा लेके आओ माई घर से पैसा माई घरे में कमा के देले बड़े तू कमा के देले बड़े माई घर से जब देखो पैसा लेके आओ ले पैसा लेबे साले और जब से शादी साइड बनी तू पेड़ देले बड़े अब कहियो ना ले पैसा है ना चल तू पहले जो जाके जो ना घर सुधारी ले बड़े दुआ है घर ले बड़े जाके ओकरा के एथी कर ना तो तोरा टांग आज तोड़ के रख दे हम टांग नु तोरा आज तोड़ दे समझ आइल अच्छा ठीक बा कोई से ना ले उधारी आज के बाद पैसा लिए मत कोना उधारी ले ले नु तो समझ जी है आज तो खाली मारा के छोड़ देते नी का करी बता हम का करी आज बड़े छोड़ा डाल सब पैसा दे दो जाई सदा कर लेवे तना के जाके माई बर से पैसा ले ले आवा जाके फिर हमर माई के नाम ले ली मतलब तो अभी सिखाइए हम हां हां तो अभी सिखाइए नो का सिखाइए अभी तोरा के हां बोलनी है नो हर माई के नाम ले अभी मना करिए तोरा के तोरा हां फिर के दे अब से कभी ना ले पैसा आज रख जाके ले चल तोरा जिकरा सुधारी ले नु ना देले नु तो समझ जी तोरा के छोड़म ना तो घर में तोरा से निकाल देम घर से अरे तो हम घर छोड़ के चल जाई डेली माई बाबू तोरा बुझाए ना कितना शर्म लागे माई से पैसा मांगे में आज भर लास्ट अब से अब कभी का ना आज भर? पैसा अब कभी ना पैसा मांगो खाली आज भर तोर पैर पड़ता नहीं आज भर खाली बस का पैसा? पैसा मांगला बस मम्मी से आज भर बस आज